आणि अब नामदान आणि थोडा वेळेन अन्नदान वेवाळू छ। भगवान परमात्मा, वा, ओ म्हातारे आत्मान त्रिकाल शांती द। जरूर। असो मंडळी होती ती। ओ म्हातारे चरणेम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करा आणि आंगेरे कार्यान सुरुवात करा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वरीय भगवान की जय। बाल योगी योगानंद बापू की जय। आनंद बशी रामराव बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी। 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 हरी नामेरी से हवस कर, हरी नामेरी से हवस कर, पुन्हा कोनी आत हवस कर। प्रेमे दिवस पासरी, जय जय। रामकृष्ण हरी जय जय। आणो आपणो सेरो जन्म गाम। आणो आपणो सेरो जन्म गाम। जय रामायण ओ मृत्यु गामेन। कीर्ती फैला तारे जगभरी। जय जय। रामकृष्ण हरी जय जय। एक दन वाघ सिंह वा वा। ओ विहार जाय। समयरो भरोसो छेनी, कन पलटी मार जाहे। ए समयरो भरोसो छेनी, कना पलटी मार जाय। जकोण केतो आयनी, एक दन वाघ सिंह विहार जाय। हा वा। समयरो भरोसो छेनी, कना पलटी मार जाय। वा वा। केतो आज काई? हा, हा। केतो आयनी। मनक्या एक दन आये जकोण जायवाळे जा करन रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी। हरी नामेरी से हवास कर, पुन्हा कोनी आवत चक्कर। जगेर मई कीर्ती फैला दा। प्रेमेती जगेर मई ला। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। अशा प्रकारे ती जगेर मई प्रेमेती रे जावा। हा। प्रेमेर व्याख्या वेगळंच। आणि जर आपण जर आज प्रेमेती रे तो सवार लोक आपण नाम काढ सकना, आपण जायेर बादेर मई। आज हम तमारे ये टांडेर मई आवगे। आणि हम जर तमाती आछो रे आछो वागे, तो हम होटो जायेर बाद तम हमार नाम काढ्यो। जरूर। नसत वेते बापा मा। हाव नी। कोनी काई? एक नंबर पाहुणे। नतर हम जर काई निस्ता धिंगाणो किदे। हाव नी। कोण बलाय तो रो ना? कोण बलाय तो रो? कत्ती लाय ते रे ना? वा, वा। हनु वे जाज करन। जरूर। भगवान परमात्मा ओ जन्म दिनोच, देह दिनोच। हाव। आणि ये जुंडेर मेती जायर तो काहीतरी कीर्ती आची करन जावा, कार्य आची करन जावा। वा। याडी चलेगी तमार हमारे मेती, जेना आज 13 दन वेगे होने के ठिकाणे बघते लाग। छोड चलेगी याडी सेवा। तू कर भुला तो ना। छोड चलेगी याडी सेना। तू कर दावेदार। हा, काई छे, बोल, बोल तू, बोल तू, आचो लागे। बोल तू, बोल तू, आचो रे, बोल तू। छोड चलेगी याडी सेना। वा, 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 वा। भूल पाडगी जंगलेमा। ध्यान कर, जसी हरणी छोडी पाडते, भूल पाडगी जंगलेमा। बेटी रोवतारी ध्यान करन। वाह, वाह। जसी हरणी छोडी पाडसेन। क्या बात। भूल पाडगी जंगलेमा। जो हरणीर पिलपिला, वो हरणीरे सारू तरसच। कोनी काई? हरणीर पिलपिला हरणी सारू तरसच। वा, वा। आणि ओ प्रमाण याडी छोडन चलेगी। आज ओरे चार बेटा दी बेटी, असो सुंदर परिवार से लार छोडगी। शाबास। हा। हावनी। जना याडी जायरे बाद भेन भाईन के लागी काई? काई? हा। जना भेन भाईरे कन आशा करच की भिया, सण तेवार आये तो लेन आवजो, सण तेवार आये तो भेनेने विचारजो। हा बा। अवेरे आंग काई मांगेवाळ कोनी, तमारे कन धन दौलत इस्टेट काई चायनी, फक्त प्रेम चावच, जिवाळो चावच। वा। काई अशा प्रकारे ती भेन ओ भाईरे कन मांगच। पण जना आपण मरेर बाद तो कतरे बी करिया, मरेर बाद तो काई बी करिया, वा। पण याडी बाप जठा ताणी जीवते छ, वठा ताणी सेवा करा। जरूर करो। काई करा? सेवा करा। जीवते छ वठा ताणी सेवा करा। सेवारे माई मेवा छ। छ, छ, छ। सेवा किदे तो जरूर मेवा मळच। महाराज एके ठिकाणी पर केला को काई? काई? हा। तारी कंचन सुकाया रो भोसो। छेनी लोभी जीवडा, छेनी रे लोभी जीवडा। तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। तू राम राम। तारी कंचन सुकाया रो भरोसो। तारी कंचन सुकाया रो भरोसो, छेनी लोभी जीवडा, छेनी रे लोभी जीवडा, तू राम नाम भजलं, त्या बेस्ट आवाज द्या, त्याच्यामुळं ते काही सेटिंग ते काही नागेश्वर आवाज. चाटीचं आणि त्या बेसचं विकूच. कारण तारी कंचन सुकाया रो भरोसो, छेनी लोभी जीवडा, हा बा। छेनी रे लोभी जीवडा। पण तू राम नाम भजलं। भगवान परमात्मार नाम भजा। भज, भज। पच काई करेर छ? हा? जीवते याडी बापेन बाटी कोनी दीनो, बाटी रा कोनी दीनो। वा, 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 वा। मरे बाद लाडू खराव लोभी जीवडा खराव। तारी कंचन सुकाया रो भरोसो। बापेर। जीवतापणेर माई करा। करा, करा। जीवतापणेर माई सेवा करा। जीवते याडी बापेन बाटी नजर दियान बादेर माई कवडी भी जरी पंगत करिया तो काई फायदो छे? छेनी, छेनी। छ काई? हा, हा। छेनी। आज चारी भाई भळन, चारी जठाणी दरवाणी एके जीवेती रेन। वा। कतरा वर्षेरी ती याडी? 97। 97 वर्ष। वा, वा, वा। सेवा येती करन 97 वर्ष जगीनी। हाव नी मित्र, 50 वर्ष चले गए काही। अब हमार डोकरा ज्यादा ज्यादा 15-20 वर्ष जगिये तो को। हाव, सोई जोतरीस मारो। हा। घणो सोई करल। पण 97 वर्ष जगी जे याडीरी सेवा करता याडी जगी। आज सारात भजन बोलेल ना गाड्यान वत ढोरून मेले घर। हा। हा, आतरी सोईस मारो। कारण हा। जीवते याडी बापेर सेवा करा, मरेर बाद काई छे चा। खराय बी न खराय बी तो बादेम काई छ काई? उपयोग छेनी। छेनी रे, कारण हा वा। जीवते याडी बापेरा पाणी कोनी दिनो, पाणी रा कोनी दिनो। वा, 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 बोला। मरे बाद, हा, मरे बाद पाणी परावा लोभी जीवडा, परावा लोभी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। तारी कंचन सुता यारो भरोसो। छेनी लोभी जीवडा, छेनी लोभी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। अरे जीवते याडी बापेना पाणी कोनी दिनो, पाणी र कोनी दिनो। मरे बाद पाणी परावा लोभी जीवडा, परावा लोभी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। तारी कंचन सुता यारो भरोसो। छेनी लोभी जीवडा, छेनी लोभी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। आओ। काई केला? हा। जीवते याडी बापेन पाणी कोनी दिनो, पाणी र कोनी दिनो। काई वावडी आटगी ती काई? जीवतापणे पाणी परावा रे। हाव। नतर मरेर बाद बोडी सवा हातेरो घुंगटो काढिय, अन घुंगटे माईन रोवछ। याडी ये मारे हातेरो घुटे को पाणी का कोनी पिदिये याडी। याडी ये काई उंधाळे मा वावडी डुबगी आटगी ती काई? जन भी तो वावडीम पाणी रेनी, आगाडी के वावडीम पाणी थोडी कोनी वेतो। हावनी। पण जन पाणी कोनी पराई। कोनी पराई। हो। हाव। जना बाटी कोनी खराई। कोनी खराई। बादेर माई रोय, काई फरक पडेनी। ई भजन सांभळा, हरिभक्त पारायण भावनदास महाराज, तेंभी तांडा 51 रुपये दिने, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हाव। तो खरोखर रातभरेती खूप काही मस्त सुंदर कार्य बाधे लागे छे। कुणी काही? हाव। करतानी जीवतापणेर माई सेवा करा। करा, करा। बच्चा, जीवते याडी बापेना तीरथ कोनी लेगो, तीरथ कोनी लेगो। मरे बाद गंगा नाले जावा लोभी जीवडा रे। लोभी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। तारी कंचन सुता यारो भरोसो। छेनी लोभी जीवडा, छेनी लोभी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। जीवते याडी बापेना तीरथ कोनी लेगो, तीरथ कोनी लेगो। मरे बाद गंगा नाले जावा लोभी जीवडा रे। जावा लोभी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। ओ हो हो हो। करतानी जीवते याडी बापेन तीरथ कोनी लेगो, तीर्थेन कोनी लेगो, मरे बाद गंगान ले जाव लोभी जीवडा। हाव। हो। मरगे जर नी पण 10-20 वळा जो कोणी 10-12 जीप करेन लगाय जमाई ना। हाव। अन सारी टांडो जाय। शेर एक एक घर, शेर आळी पकडेन एक एक घरेन ले जाय। चालो रे, हमार डोकरार दहावीच सवार। हाव, चालो। चालो रे, हमार डोकरीर दहावीच सवार। वा, वा। कोनी काई? अतरा खर्च आंगाडी जर करना तो कोनी जमरो तो काई? वो जीवतापणेम तो देख लेते नी। जीवतापणेम तो धाम कर लेते नी। वा, वा, वा। पण वो वात आपणेन कळी कोनी। कारण जीवन तो एक दन जावाळो छ। जरूर। काई? जीवन एक दन जावाळो छ। आणि ये मरणेर माई कोई शंका छेनी। एक दन जीवन जायेवाळो रे, जायेवाळो रे, काळेन पकडन खायेवाळो। काळेन पकडन खायेवाळो। एक दन जीवन जायेवाळो रे, जायेवाळो रे। काळेन पकडन खायेवाळो, काळेन पकडन खायेवाळो। ओ हो हो हो। एक दन जीवडा जायेवाळो रे, जायेवाळो रे। काळेन पकडन खायेवाळो। काळाची उडी पडेल बा जेव्हा। सोडवेना तेव्हा माय बाप। सोडविना बंधू पाठीसी बहीण। शेजेची कामिना दूर आहे। जायेर वेळे पर सगासेण गणगोत से दूर रे जावछ। वा, वा, वा। कोनी काई? हा, वा। करा दूर रछ जायेर वेळे पर। मनक्या मर जायेर बादेर माई। माटी जर मरगो तो घरेर धर्मपत्नी घरेर चौकटे तक सोबत आवछ। हाव। कते ताणी आहे? चौकटे। घरेर दरवाजे तक सोबत आहे। वा, वा। हो, सगासेण गणगोत स्मशान भूमी तक आहे। जरूर। आणि बेटा लुडी लगायस ताणीच। सोबत कोई आवछ काई? आयनी, आयनी। आयनी। वा। कोनी काई? अरे ऐक मानव भाई, तू राम नाम घेई, नर जन्मामध्ये नरासारखा आला नर संसारी। तू म्हणशील बायको पोर, हे तुझ्या मागचे चोर। तू मेल्यावर तुझे घर रे गावाच्या बाहेर। काई आरो छ आपणे सोबत, काई छेनी। करन भजन केला। एक दन जीवडा जायेवाळो रे, जायेवाळो रे, काळेन पकडन खायेवाळो, काळेन पकडन खायेवाळो। तरी तोन का कळेनी रे दिवानो, कळेनी रे दिवानो। हाती घोडो राजवाडा देख रोजी सपनो। हाती घोडो राजवाडा देख रोजी सपनो। हाती घोडो राजवाडा देख रोजी सपनो। ई सपनोच सपनेम रेहेवाळो रे, रेहेवाळो रे। काळेन पकडन खायेवाळो, काळेन पकडन खायेवाळो। हो, तरी तोन का कळेनी रे दिवानो। वा। हाती घोडो राजवाडा देख रोची सपनो। शाबास। मनक्या घरेरे माई भूलगो, संसार प्रपंचेरे माई भूलगो। भूलगो। ई मारो, ऊ मारो, ऊ मारो, ऊ मारो करतो करतो मनक्या मारो मारो करन मरन चलेगो। जरूर। मरेर घण धाक छ। घण धाक। मरेर सपनो जरी आयो तरी मनक्या धाक छ। आज प्रभाती काई वात वेगी मालम छ काई? आजेर तरतेर वात। आजेर तरतेर वात। हमार गोज भाऊ गाडीम सुतो। सुतो वेरो। गाडीम सुतो वेरो। हा। अब गाडीम सुतो तो सपनेर माई साप काट खादो। काट खादो। साप काट खादो, वन बजरंग मामा औषध दिनो, वन केला, ई देख, तार हात सुजगो छ, ये औषध बांधू छु। हावनी। आणि ये औषधेती जर हात उतरगो आणि डबल जर सुजगो, चलेगो। तो तू मरेशिवाय रेवाळो कोनी। 5 वाजेर सपनो खरो वच करन बुवा सुतोच कोनी। हा, सारा तर झिंड झिंड जेली। एनो वाटो काई आपत आईच। जरूर। कारण आसो सपनो छ। सपनेर माई मनक्या राजवाडा गाडा काई भी देखलं छ। जरूर। परंतु सपनो छ, ई सपनेर माई रेवाळो छ। रिअलेम छ कोनी। कारण जायेरे वेळा पसारी आत रे जाव, आत रे जाव, ए। सुंदर देह तारो आत छोड जाव। सुंदर देह तारो आत छोड जाव। सुंदर देह तारो आत छोड जाव। ई जवानीरो मास आता रेहेवाळो रे, रेहेवाळो रे। हरी आत रे जाव। ई सुंदर नर देह छ। ई आतच छोडन जाव छ। जरूर। कोनी काई? हाव। आत्मा ई अमर छ, आत्मा ई परमात्मा छ। जरूर। आणि आत्मा जावच। ई शरीर जावच काई? कोनी। शरीरेरो बळन राख वे जावच। वा। जो खडेरो पुळिया बळच, घास बळच, ओ प्रमाण आपण बाल बळच। वा। लकडा बळो प्रमाण आपण हाड बळच। पच जीवन आता रेच, एक दन तो जीव जायवाळो छ, पण जीवनेरो विचार करा। मरना मरना सब कोई कहे, मरना तो खुशहाली है। चैन की नींद लगी, सब दुनिया जाने वाले है। सारी दुनिया जावाळ छ। जायवाळ छ। कोनी काई? हा बा। मामा जाळो, हम जाळे, तम जावळे, शे जावळे। एकेला एक शेच। एकेला एक शेच। हा बा। जन्म स्त्री लेती छ। वा। जन्म स्त्री लेती छ। स्त्री लेती छ, पण मरण आबड धोबड छ। हाव, कराई मरायचं। हो। कना केले जायचं कोणी केतु आयेनी। पतो छेनी। करताणी। हा। पच गादी गलीचा तार तकिया घरेमा। तकिया घरेमा, बुढापणेमा कच पचच मरेमा। बोल परभाती गुण गायेवाळो रे, गायेवाळो रे। गादी गलीचा तार तकिया घरेमा, तकिया घरेमा, बुढापणेमा कच पचच मरेमा। उठ परभाती गुण गायेवाळो रे, गायेवाळो रे। गादी गलीचा तार तकिया घरेम। भेन, भेन। हमार आकुश बिहार साहेब दोई बजावे 50 रुपया देवाय। धन्यवाद। कहा, गादी गलीचा तार तकिया घरेम, बुढापणेर माई कच मनक्या बुढापो जर आवगो नी, बुढापेर माई घणो कडापो लाग जाव। हाव। बुढापेर माई खूप काही कडापो लागच। आणि बुढो मनक्या जीवेन खावच बच, जीवेन भगवान मन करा ले जाईस, भगवान मन करा ले जाईस, हानु भगवानेरो ध्यान कर। जना जवानीर माई जादन भगवानेरो भजन करा। बुढापणेर माई राम राम केर चो रावजी, पछ लांब लांब आवच, पछ भगवान कना आवच काई? आयेनी रे, कारण नार पुत्र तार नाती गोत सारी। नाती गोत सारी, तारे कमाई पा मजा मारू दरबारी। तारे कमाई पा मजा मारू दरबारी। तारे कमाई पा मजा मारू दरबारी। ठालो हात आयो ठालो जायेवाळो रे, जायेवाळो रे। एक दन जीवड़ा जायेवाळो रे, जायेवाळो रे। नार पुत्र तार कन्या सारी, तारे कमाई मजा मारू कर भारी। हो, विचार कर, आपण जे कमावछा, ए पर लारा रे जाव जको लोक मजा मारच। वा, वा। हा। हावनी। एक याडी जेन एकच बेटा र, एक सुंदर आज बोडी, परंतु जो एकली याडी रे ओन नाळी खराब, काही कर? हावनी। एकली याडी नाळी खराब। नाळी खराब। अब हानु खूप काही जण की याडी नाळी खाव, खाव। वा। वयोवृद्ध वेगी। जरूर। एक बीमार पडगी, बीमार पड जाय रे बादेर माई ओ मातार अंतिम वेळ कन आवगी। आवगी। अंतिम वेळ कन आवगी। एकली याडी नाळी खायवाळ, बोडी सेवा करेनी, बोडी ओन देखेनी। अन ऊ याडी नाळी खायवाळ जर मरण पावगो। शाबास। याडी चलेगी। आणि जाय रे बादेरे माई। हाव। हो, बोडी खूप काही रोय लाग मामा। रोई, रोई। कनाई सेवा न करेवाळ बोडी। घण रोई, वो टाइमेन तो घण रोई। खूप काही रोई। हाव। डोकरीर गळो पकडन रोव। रोव। डोकरीर कड पकडन रोव। हाव। डोकरीर गळो पकडन रोव। डोकरीर कड पकडन रोव। शाबास। आ मामा सरीको माटी शेजारी देखेवाळो। हाव नी। केलागो डोकरी मस्त वेती जन केलागो लोटा भरन पाणी दिनी कोनी। पाणी कोनी। नाही बाटी खराई कोनी। अरे मरेर बादेम काही रोरीच केलागो। हाव नी। पण जुजू पै बामण गोळाव जुजू बोडी रोव। जुजू रोव जोरे जोरे। जुजू पै बामण गोळाव जुजू बोडी रोव। वा, वा, वा। जुजू अंतिम संस्कारेर वेळ कन कन आव जुजू बोडी रोव। रोव। अब मामान दमज कोनी निकळी, उठो। हाव। उठो जु बोडीन केलागो, ए बाई। काई रोरीची तू? काई रोरीच केलागो, मन मालम छे के केलागो कतरीक सेवा करती ती। हाव। जन बोडी आंगेती केलागो, ए भिया, म काई डोकरी सारू थोडी रोरी छु केलागो। हाव नी। मार तिजोरी चाबी ओ डोकरी गळे लार बांध मेली छ, कंबर पटाम घाल मेली छ, देखन रोरी छु केलागो। एक हात, एक हात, एक, एक। मन काई डोकरी सारू थोडी रोवणे आरी छ। हा, हा। सासूसाठी रडे सून, भाव अंतरीचा भीन, भाव अंतरीचा भीन। अशा प्रकारे ती कोई केरी छे जगेरी माई, जो आहे जो एकलेन जाणू लाग्याळोच करताणी। अब तरी समजन जाग दिवानो, जाग दिवानो, नी तो आंग जीवडार वे जाव धिंगानो। नी तो आंग जीवडार वे जाव धिंगानो, नी तो आंग जीवडार वे जाव धिंगानो। संत तुका कस काई करेवाळो रे, करेवाळो रे। मोबाईल पर जा यार, मोबाईल पर जा, बाहेर आहे, अब तरी समजन जाग दिवानो, जाग दिवानो। नी तो आंग जीवडार वे जाव धिंगानो। नी तो आंग जीवडार वे जाव धिंगानो। नी तो आंग जीवडार वे जाव धिंगानो। संत तुका कस काई करेवाळो रे, करेवाळो रे। एक दन जीवडा जायवाळो रे, जायवाळो रे। करताणी, हो, पच अब तरी समजन जाग दिवानो, नी तो आंग जीवडार वे जाव धिंगानो, संत तुका कच काई करेवाळो। भगवान परमात्मारो भजन करा, काई करेर छ? नामासी कीर्तन साधन पै सोपे संत ओरे सारू केन चलेगे। अन तमाम वो भजन करा, वो भजनेती तरणो उपाय वच। कुणसे भजनेती? कुणसे? जे जो परमात्मारो भजन छ, उ जर चिंतन केदे तो वोती तरणो उपाय वच। वा, वा।